वैशाली। दिल के धड़कन बढ़ा के गइल, प्रेम वैसन लगा के गइल। आइल ससुरारी में उ 2 दिन खातिर बाकी सब कुछ लूट के गइल। आइल ससुरारी में उ 2 दिन खातिर बाकी सब कुछ लूट के गइल। साली साली कह के गइल, साली साली कह के गइल। आइल ससुरारी में उ 2 दिन खातिर बाकी सब कुछ लूट के गइल। आइल ससुरारी में उ 2 दिन खातिर बाकी सब कुछ लूट के गइल। डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। आइल रहे जीजा उ दीदिया रे घरे, साली साली कहियो हमरा के भरे। ऐसन पहिले बीमार पड़ गइनी, जाई के सेहजिया पे हम सुत गइनी। सूरतिया पन धसा के गइल, सूरतिया पन धसा के गइल। आइल ससुरारी में उ 2 दिन खातिर बाकी सब कुछ लूट के गइल। आइल ससुरारी में उ 2 दिन खातिर बाकी सब कुछ लूट के गइल। डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। धइल बा हमरा के प्यार के बीमारी, दिलवा के अपना धूरी कैसे संभाली। धइल बा हमरा के प्यार के बीमारी, दिलवा के धर्मेंद्र कैसे संभाली। दर्द नीतेश देह के गइल, दर्द नीतेश देह के गइल। आइल ससुरारी में उ 2 दिन खातिर बाकी सब कुछ लूट के गइल। आइल ससुरारी में उ 2 दिन खातिर बाकी सब कुछ लूट के गइल। लाइव डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो दुर्गा चौक नवलपुर।